शाबास। केती? अब तमार वेगी, अब नुकसा गया। अब हमार लढाई देखो। सांभळ, सांभळ, हमार कान भी सांभळ, सांभळ, हमार कान बेरे वेगे। हेमो, लबाडी आत नीचवागी भजन चाय कोनी, तम लगाड रेचो कोनी, न लगाडो तो छोडो, पण ई कतराक दाड करा, हनु भजन आंगेरो पाच करची। वा रे वा। ए गांडू। शाबास। भजन बोलेचे नालायक। श्री कृष्ण भगवान पेदा वे ओनी दाडो नाळी छ न राम पेदा वे ओनी नाळी। ए, रियन तो छोड, दाडो रे। हा। पहिला काई के सात बेटी एकीच केली रो। अरे। ये काई केली जान गोकुळेम मेली रो। कत बळीरामेर परिवारेम मेली आज के, ए, बळीराम हनु अगर पेदा वेगो, पहिला के तो भजन छोड दू के, ए, गांडू। शाबास। माया रूपेती, आतेती गरब, वत गरब करच करत, खाली बदली करत रे गरबेन, माया रोहिणी करत। नंद कुमारेर घरे माई, गोकुळेर माई वेती, यशोदा रे केंद्र कर दिलो तो वर। हा, हूँ पहिला तांडरी मानू छू। पण वर पहिला बेटा वेगो छ काय, ए, पुदगेरी हो। शाबास। शरम छूटे नी तमने भजन बोले। खुल्ला मुंडो छोड तू, बिंदास। परमिशन तांडे वडती छेनी, मार वडती। नालायक भजन बोल रहे तो बुढ़े के शरम छे। 35 वर्ष के, बराबर खामेरो 35। अरे वाह, अरे वाह, अरे वाह। 50 के देवाळो। हा। भजन हांगेरो पाच लारेरो अंग सत्यानाश करना के भजनेरो। शाबास। काय हाल किदे का रगाड मेले भजनेरो, काय टेन्शन लेरो छो? काय केची काका? कतरा रगाड बेटे रे छो? हा, अनु रिसे मा बोलत कचा। हा। फेरावत रे, हमार खोपड़ी ना लबाड़ी बोलत। फेराव तो मत सब पानाला सीधो करना कुछ तो जाए अब सीधा। ए, हा। तोन चढे नी रे आज। अरे गबरू। चढाऊ काई रे, ये पंचेरो पगरू पडाऊ काई रे। भगवान अर्ज कीधी कोण? देवकी याडी। ए भगवान, ई काई संकट लायची मार माई रे कजना। घबरा मत ए याडी, तारे पेटे पेदा वेवाळो छू, तू काय घबरारीची? जना देवलोक कच माया शक्ती तयार किदे करता, तू गोकुळेर माई पेदा वेणो। अरे वा। तू गोकुळेर माई पेदा वेणो, म जको देवकीर घरे पेदा होऊ छू। हनु केदे ताणी भगवान वचन देदे, नानक्या सो रूप लूचू, तू घबरा मत क्यों। शाबास। पहिला आठ सात कोनी रे, आठ पुत्र एकच बेटी ये मेली करन म पूछू। आठ पुत्र एकच बेटी ये मेली, सात बेटी। सात बेटी कोचो गए। अरे वा, अरे वा। गांडू। आहा। काका तो आकाशवाणी वीती नी, कंसराजेन आठवा बाळ वेवाळो, तोन मारेवाळो छ ना, सात बेटी करना के। ये सात बेटी करना के। अरे वा। आणि उदे निक्या काळ कोंबड्या निघालो दे बेटा, काय वकीलेर साळा वेणो ये। तोन कळे नी रे आज। उदार भगवान कछ नाही केना विचार करेल लगो, देख लागो रोहिणी क्यो, हे या माया शक्तीती, येरो जो गर्भ येगो छ, ई गर्भ आपोआप रोहिणीरे गर्भेम जाणो। आपोआप रोहिणीरे गर्भेम जाणो के, उदार आपोआप माया रूपेती रोहिणीरे गर्भेम घाले, उदार केवत बळीराम जन्मोच कछ। आणि आंगान पेदा करी आवचो विद्या ले जाता रे। आणि पुढचो भजन बोलावचो रे तम्मा। मुदगेडी हनु शिकायला गेलो कोण? कतरा वर्षेर? 35। आगे 50-60 को। अरे वा, वा रे। अब हेमा ब्या तू तो पूछगो तो। काई केन? श्री कृष्ण भगवानेरो जन्म कना वियो? हा। तो रामेन जन्म वियो जोणी उ तो के नाको। हा। द्वापर युग लाग मेलो तो 8,63,780 पर 4 बीत मेले ते। हा। वरस। सांभळ ब्या, द्वापर युगेन जना श्री कृष्ण भगवानेरो जन्म वियो कना? भाद्रपद मास अष्टमी वेती जना तीर्थ जेर माई श्री कृष्ण भगवानेरो जन्म वियो। हा, वे उंदार आदो चांदा। जना आदो चांदा माई वेतो, आदो चांदा भार वेतो, आदो दाडो जी निकळो तो कोनी, आदो दाडो डूबो तो कोनी। बीचेर माई श्री कृष्ण भगवानेरो जन्म पेदा वियो। हानो ओन कच जन्म रोहिणी नक्षत्र लागो केरो छ। अरे वा। अष्टमी दाडो। हा। आणि भगवान कछ जना कलागो ई पेदा वेना तो वेगो कलागो, जना भगवान कछ आटो बाकल आपो आप खुल गे, आसी सारी से निद्राम सोगे, उंदार कछ ई गोकुळेम छोरी ये मेलीच कत, यशोदार घरेम नंदेरे घरेम के, ये तू पाळा, हात मेल दा, ये छोरान मेलिया। उंदार वर माथे पर पाडरो तो, उंदार माथे पर पाडरो उंदार, नंदी भरन जारी ती कुणस, यमुना नदी भरन जारी ती, ई पाणी पडरो तो ना, नाग शेषा ऊपर, ओरे ओल्डार ऊपर माचो देनेन बेटो रो तो। जना भगवानेरो टांग लागे साथी, नदी आपोआप ओट छोड़ दिनी रे। भजन बोले, नालायक। टांगेती कडेन, कडेती छातीन, छातीती मुंडीन आवगो। जना भगवानेर पग लागो जना वाट। वाट छोड़ दिनो जना गोकुळेर केरी मालम छे जो रातो रात मेल देन, वो देती छोरीन पाळेन घरेन लान दिनो, तो सारी सेर मालम पड़गी। साहेब, वया जाजू वात है, थोड़ा बहुत भुलाती जातो, अनुकूल। काई फड़फड़, फड़फड़, कुकड़ी करे जो, कोई फायदे, खाने। मारे गावड़ियो। जना पछो छोरीन लायो, कुणू माया शक्ति इतनी खाली। लान, कंसेन देना, कंसे कर मेलते साथी सेर मालम पड़गी। छोरी हीच, छोरी हीच, छोरी हीच। शाबाश, शाबाश। जना ओन पकड़ेन गे, मारेन गे, हाते बाकी वचकड़ गे, तोन काई मारेची? तोन मारेवाळो नंद। तोन मारेवाळो नंद रे, हे भाई, गोकुळेम सुतो, गोकुळेम। छोरी जलमे होय, यशोदा छोरी। सामळे, पुराण तांडेवाळा अतरा बेसे जतरा सामळा कानी लोक। आजी बी नाम छ करे रो तो काई करन। काई एकाएकी पुतमान मारना किच काई भगवान कृष्णेरो पहिला नामकरण हेव छ। जना कंसेन मालम हिजरा मेलो छ, काई एकाएकी पुतमान मारना किच कम। शाबाश। भजन आंगेरो पाच का करे छे? अरे वाह। भजन आंगेरो पाच का करे? हा। भगवान कंसेन कु मालम पड़गी, वेसुदा कन ले जान मेलना को वासुदेव। पण येन मालम कु पड़ी? अरे वाह, वाह, वाह। हा? हा। एकाएकी पुतमा छातीम जे घालेन मारना की। हा, कु आई ऊ? वो आई तो कारण तो वेणु रे। शाबाश, आकाशवाणी वेन कंस राजेन मालम पड़ी। जना। और खाय लागो, सारी जीव तळमळ करे लागो। काके? छोड़ नाखो रे दोई जणा। एवढी गोकुळेर माई सामळ रे हेमो, सामळ रे। एवढी गोकुळेम केन लगो, एक केन लगो, केन मथुरार माई, यशोदा आणि देवकीन केन लगेन। देवकी आणि वासुदेवन केव, मग मारो जको पापे की काई को, मार भेन लागेची केन दोईन बंदीखाने मध्ये छोड़ दिनो। छोड़ते साथी, कंसेन एवढी मालम पड़गी के तम मथुरार जे छोरी वरती वरती केगी ती नी, तोन मारेवाळो वोच सके ना। जना मालम वेगी उंधाड़ केरो नाम करा करन करा केन, केन बलाए, गर्ग मुनीन बलाए भगवाना। एवढी नंद कुमार कनको सारी गामेर माई खुश वेताणी सेन नामकरण करे सारू बला लीधो। सारी गामेर माई वाजा गाजा वजेन लगो। से गामेवाळ खुश वेगे की भगवान आपणे घरे माई जन्मेन आयच के। अरे वाह। उमेदी गंधर्व लोक, इंद्र लोक पूर्व सायन लगे। मालम वेगी कंसेना, पण मारेवाळो होत साहब, कु करू? केन जना कछ, ए पुतमा कलागो, जत जत बेटबेटा पैदा वेगे छ, वो बेटबेटान मारेरो काम तारो, वो बेटबेटा। धन्यवाद। कादरो गोरमाटी सा, गोरमाटी में बोलते रे मा। ये सर जो ಶರಣಪ್ಪ ಸರ್ ಅವರು 50 ರೂಪಾಯಿ ಕಾಣಿಕೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅವರಿಗೆ ತುಂಬಾ ಆಭಾರಿಯಾಗಿ ಧನ್ಯವಾದ, धन्यवाद। हा, करणा जाय ज्यादा तो काई करा। हा, ए सारू कच, काई केन भगवान केलागो, जना पूत मार कच घर घरे बेटा पैदा वेगे नो, वो बेट बेटान मारेरो काम तारो, वो बेट बेटान। जना पच सेन मारी आई लास्ट पर भगवान गोकुळे माई माला ने की सुतोच केना, जना छातीर माई जेर घालेन कसो, सुंदर न्यारी रो रूप रे देवा। जना पच भगवान विचार करी दो। अरे केलागो मार नाकी केना, कान काई किती, नानका से पाळे रे पाळे ताणी से यशोदा ओर करत रा। रोहिणी बी ओर करत रा। अरे तो सुंदर ठिकाणी केलागो एक देवीनो रूप छ। इतो लक्ष्मी आई काय तो घरेन के। ओर काई किदे कोई खावे परी जू केतान परंती पण भगवान कृष्णेन मालम रे। ई राक्षसणी छ। सेन मार मेलीच केना। आती मिचली दो रे कृष्णा देवा। एक ना फुटा सुका तो फुलेर हार घाले, एक कन्हैया सुकाणो यार। ये हार सुकाई नी जिंदगी भर। ये हारे घरे ले जाणो चालचा। का करे तो सुकाई नी। जना पच भगवान कच तो सुंदर रूप दिखाड़ो, लगी भगवान कृष्ण आंखी मिचली दो। का मिचो? ये राक्षसणी सेन मार मेली, जेरो मुंडो काई देखू। केन आंखी मिचली दो, पण भगवानेन मालम रे। पण वो दूध खेच लीदो, असो खेचो की सारी ब्रह्मदेवान व्यक्ती राक्षसणी सारी जीव मारी लोई सदन खेचले काळ भुर। असो दरिया नाही पडी रही, पण नंद कत भळेन जामेलो तो, वासुदेवेन भळेन जामेलो तो नंद, की देख भा केलागो, काईतरी माझी भूल वेगी हो, तार बेटा मरगे कसे सर्व आयचो, मार काई करायची रे, तार काई तो घटना घडली हो, वो जो केन मेलो, वो जो। घटना घडली हो, केन मेलो, एवढी आहे रे, मरण पडी येरी, नंदा तो ब्रह्मदेवान राक्षस। आणि बेटा, कृष्णा रमारो। अबे गमाव मत। अरे परभाती, सांभळो। रे, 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 भ्या, भ्या, भ्या। इने, अब जतरा लोक छा, आधी तांडेती होटो आणो। जसो भजन लगाडो अजी बी। परभाती लगा, जसो भजन लगाडो की तांडेर लोक अजी आन बेचाणो। का, मोटो गमाय छनी, येर कचा भगवान, ओरे जीवे पर रमणो ना आवडी वडी राक्षसणीर ऊपर जीवे पर रमणो ना गोड़ा को बाळा के, रोहिणी आणि यशोदावर पाळन दूध पिरायला लगे। दूध पिरायला पच ओरे जीवेन काट काटन पाळायला लगे। तो ओर माईती काई सुगंध वासना आईचा, काई खराब वासना आईचा? सेर जीवे माईती, पूतना जीवे माईती। हा। वासना पुढे जायचा। अरे वा वा। एक मारो प्रश्न वन पूछे जाय रो ना। अहो रे ना, जना पच आंग, पूतना तो मरगी रे, अरे वा। गमसेन मालम पडगी पूतना मरगीच के साठी अब काय करू भगवान आयो देवा। नानका जे बाळान दूध पिराय लगी याडी यशोदा, पिरान रमाडे लगी। अरे वा। रमाडती वेळ छेनी नानका जो बाळान काई किदी। दूध पिराती पिराती बाजूम मेल देताणी यशोदा माता दही हलायन लगी उंदा नानका जो बाळा। मराठी पण दूधच पिराडी पण तिथे लाथी मारो जको। ऊपर काई मेला दे पाटी पर भाटा जसे रते, वो पडगे जना भार आन तिथे, हा? आवडा के पडा माई काई चमत्कार से। केलागो। लात केर मारो के किते, दयामय भगवान अब काई करिया। अनु के नानक्या जो बाळा, चाळा करेन लागो, चाळा। जना, वो ते दैत्य कुण जो आयो तो? हेमो, अब एक दैत्य आयेवाळो छ। पुतना मरगी छ। पुतना मरगी छ। ई खाली गोकुळे माझी झोळी मत सुतो वेरो छ। जना एक दैत्य आयो छ। अंगुरेरो रूप लीनो छ। अरे एक line to line जातो। अजन जायरो लाइन तोड मुकलो। काय तो मार टपले की तो केतो की आता टपचक को माणूस। वरी टपचक को माणूस। पण भजन जाय दळो का सपड़ावच मनक्या जन्म मालम छ। शाबास, शाबास। आज आते सपड़ावच ता। हा। हाव कोनी? कांडो जसो ची। एवढी की ओवडी, जसे छपट फुट जाय रो, जॅबे, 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 मुंडेम गवा भरले रो, हा। हर काही पक्के रो, वन भजन कच काय? अरे वा, अरे वा। 40 वर्ष कच कच कांडो। बस। भजन बोले वाले। अरे वा। भजन बोललो तो line to line जाणो ए। हा, नानकी वात रो तो मुंडा गाणो। नानकी वात रो तो जाणो। अन मोट रो तो जाणो, आंग हरकी चिमची न जाणो। कुणसो दैत्य आंगुळ रूप लेन आये छ। शाबास। वो केणो। अन भजन आंग बोललो। शाबास, वो कच कदे तू न केतो तो। हा, बोले छाती थेपडन करो देख। हा। ए सारू कच। अरे वा, अरे वा। हाव करी काय ने? हे मोहन, ई जमानो। अरे वा। भगवान ये ध्यान करो तो पाप मिट जाओ, पाप। ए सारू अंगुळेरो रूप लेन आयेवाळो छ। वो ना एक दाड़ दूर बिराड़ी का बिराड़ी पण पड़ा रही छे, मारो रही छे। आता बिनारो बाळा जा जाना आपण वेळ छेनी, 3 वाजरे छ टेमा। 2 15-15 निमिषेरो टेम छ। ज्यादा नी तो मजा आयेनी भजन। टेमेर पावबंदी छ। हाव कोनी काई? अरे जरा ज्यादा वेळ न लेते हुए बोल।